কি সম্বাদ আনিছ রকি কুহ না না কিছু সম্বাদ নহে তুমি কাম পড়লে যে আইস আমি তোমার কথা নাই জানি কে ছুয়া বেলু মুই চিনি ছাড়ে মোর টহলা মহলা গুরি আর হেণুয়া লগা ঝুরি ওরে মকলো যা কহলো কহলো ন আর গোড় কে কোসনা পয়লা ন ওই গো কাম থিলে দিনে কি ছনে আসবারটা ইটাতে লহ ঝরি লগাইছ এটা বলিছ হয়ে কাম জানি করি আসছি মুই তুমি যদি কিছু নি কহব বলে গুটে কথা কহি মতে কাଣା কাଣା কহেব কহুছি তাহলে কহ কহ তোমার ঘরে কি কি অছন এতে রাতে কি থিবেলো সমস্ত ঠান্ডারে সমস্ত শুই গলে না হ্যাঁ কহুছে খালি বিলিতি হ্যাঁ। ইমাই দুতিকা বইলা চুড়ালো চহি আগই গুপতর কথায়ে কহুছি মুহি এমা কলে কলে কহ মকর মরে কান্তলে ঘায়ে কহ ইমাই মতে পেচি চন্তি নন্দ নন্দন কি সে বাবু বিরা মতে সুর রখিছ ইয়া তুমকে হেতে হেতে ঢাং হই গলা না কাই বলিছন ই তুমঠারে তাঙ্কর বলিছি মন মাতে তো পুরুষ ভ্রমর আগই কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে মা বিহরি বরঙ্গে আগই কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে গো বিহরি বরঙ্গে সজনিল দেখো প্রিয় ভাগ্য লীলা তোর আগো রাধিকা বইলে বাইকি হেলু এই রে শর্মী আগো এ পাপ চরিত্র কাহি শিখিলু কাহি শিখিলু কাহি শিখিলু কাহি শিখিলু ইটা কেনতা করি পাবি এরা ভর কথা কহি আসছে ওই গো মা পরর পিলা পরর টুবেল কে ভগবান ছাতি তলে লেখি মকর সাঙ্গ আসলে তে ভাল কথা পদে কহবে রে বলছ ওলা যুগেন বেশ এটা শর্মী খারাপ কথা জেন মাঝি কে লাজ নাই শরম নাই ইজ্জত নাই মহৎ নাই কপড়া নাই লতা নাই হয়। সেন্তা কথা কহিছি তার সঙ্গে মুই যে নংলা হইছে কপড়া নেই লতা নেই আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে ভঞ্জান আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে ভনজান আর তাঙ্কর নামে কহি নাই পাউ যে তু অটে বড় সিয়ানি এ মান জানি কোন হই গো কহিতিবে পুনি তুতিকে গো ভাই খাই মনে নে করব বিচার আজি কহিল কহিল মকর আর দিনে এন্তা কথা কহিছ শিশি কে ফটে দেমি আরে মকর মুই বি হেনতি নেই কহবার তমকে কি খারাপ কথা পিলার ঘর আছে দ্বার আছে জমিন আছে বাড়ি আছে ক্ষেত আছে খোলা আছে গিয়া আছে গরু আছে ধনীগর পিলা ঘরে ল্যাট্রিন ঘরে বাথরুম বসি করে খাবো এতি লাগি মুই পতি থাও যেতিরি করই অন্য পতি হ্যাঁ সংসারে নাহি তার ভাল তার সুতা সতী রজরবতী মুনুষ ଥିଲେ মুনুষ নেই করে দুতি জানি থারে আরে হে পর পিরতি বিষম আগ পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী সে তো হইলা কহি পাষাণ হ্যাঁ সে তো হইলা কহি পাষাণ দুতি জানি থারে পর পিরতি বিষম ত্রেতয়া যুগরে হনুମାନଙ୍କର ଜେଜେମା ଅହଲ୍ୟା ବୋଲି ଜଣେ ନାରୀ ଥିଲେ
তিনি ব্রহ্মাণ্ডরে গোটিয়ে সুন্দরী ওরে তিনি ব্রহ্মাণ্ডর সুন্দরী মুই বি মোর ব্লক পঞ্চায়েত গুটে সুন্দরী থিলি তার সুখে সুন্দরী দেখা গো পিলা নাই এবে নে না এবে কাহে লাগছে নাই না পিলা ছয়ালা না অহল্যার রূপ যৌবনকে দেখিকর স্বর্গর দেবতা মানে থরহর হয়ে যাবে মোর বি রূপ যৌবনকে দেখি আচ্ছা আচ্ছা নেতা মানে হলি যাউଥିଲେ এবে নে না দিনে স্বর্গর রাজা ইন্দ্র সূর্য আসিকরি অহল্যার সঙ্গে ছলনা করি করি বিরতি করিଥିଲେ হে পর বিরতি করিছিল অহল্যা নারী বলি করি গৌতম ঋষিঙ্কর সাপে পাষাণ হয়ে পথর হয়ে মাত্র পথর নাই হবার কথা হে বৃন্দাবতী নামে সে মহাসতী জলন্ধর অটে নিজ পতিরে মোর জানি থাদুতি জলন্ধর বলি জন দানব থিলে তার তো কেবে নেই হেনা মরণ তার তো কেবে নেই হেনা মরণ জানি থারে পর পিরতি সম দিনକୁ ଦିନ ଅନ୍ୟ ଅତ୍ୟାଚାର କରୁଥାଏ ଦିନେ ନାରଦ ମହର୍ଷି ଜଳନ୍ଧର ପାଶକେ ଗଲେ আচ্ছা କେନ୍ତା ଭାବରେ ଜଳନ୍ଧରକେ କହିଲେ ଯେ ତୋର ପାଖରେ ବଳ ବୁଦ୍ଧି ଶକ୍ତି ସବୁ ଥାଇପାରେ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଜିନିଷ ନେଇ ନା ବାବୁ ମନେ ରଖିଥା মা কানা নেনো ପାର୍ବତୀଙ୍କର ପରି ସୁନ୍ଦରୀ ସ୍ତ୍ରୀ ତୋର ପାଖେ ନେଇନ সুন্দরীটা এই কথা শুনলা পরে জলন্ধর পার্বতীকে আনি যাইছিলা কৈলাস পর্বতকে মুই পাটরা আনি করবি বলি আচ্ছা আগ পার্বতী পতি প্রভু পঞ্চানন সত্য সঙ্গে দিনে কলে তরণ রে মা কলে তরণ পার্বতীଙ୍କୁ যেତେବେଳେ হরণ করবা ପାଇଁ জলন্ধর কৈলাস পর্বতকে যাইছে সেই সময় দেবদেব মহাদেব ক্রোধ হয়ে গলে আউ জলন্ধরকে মারবি বলি করি ত্রিশূল ধরি করি বাহারিছেন বর্ষ বর্ষ বিতি গলা জলন্ধরকে মারি নে পারুথাই মহাদেবକୁ ମଧ୍ୟ জলন্ধর মারি নে পারু আচ্ছা কাহা বি দুই লোকর মৃত্যু নে হতে জানিছ দুই লোক নে মরুথি কেহে বি নে মরুথাই মতে যদি আগর নু গুটে দিন নু যদি ফোন ফোনা লগে দিতিতে দুই কে দুই জীবন উড়ে দিতিতি महादेव के तुम्हें मारबो नहीं गो मार बोले का के मारी नहीं जलंधर के तुम्हें मारबो मारे है नहीं 33 कोटी देवता तार पाट तले खटुतिल दुईटा चंती मुस्की दलने परने भूल कर काहे जे दुई लोकर मृत्यु नहीं होती जानी छ आगो सतीत्व बल रे दुहे बलियार सतीत्व बल रे दुहे बलियार कहार के नहीं हेला मरण कत केबे नहीं हेला मरण भूति जणी थारे पर पीरती सम पितार घर द्वार नहीं पार्वती थिले सती स्त्री बोलिकर जलंधर महादेव को मारी नहीं पारे अच्छा वृंदावती सती थिले बोलिकर जलंधर के मध्य महादेव मारी नहीं पारे तुम हे पिलार कथा कहूछ हे पिला केंता तुम नहीं जानी हे पिला के जे जदी दूसी जीवारे मकरो मुई नहीं कहे भगवान पिला के लैंड गुटे ने दबा सिंह दुटा ने दबा नेले पिला गोबर होबु छ अभाव नहीं तुमके दूसरा घर जीवार नहीं पड़ी ए माहे गोबर होगुछे बोला के 8 दिन हमर खेते पानी देनी और होगे देनी धान बोलबो तारमा 22 तारीख धान काटी समला डुली के ने बाहर बाना हे माने पिला केंता कर गवर करू छ लेन के उठाबो देखबो बजबाट ऑक्सी किन दिए आगो एने कपटी हमर कपट कले जलंधर बेच निजे धइले वृंदावती हरिले जलंधर
के मारी नहीं पारे बोली कर भगवान विष्णु दुईटा अवतार धारण कले गुटे अवतार जलंधर संगे युद्ध करुछन आ अन्य अवतार जलंधर रूप धारण करके तार स्त्री वृंदावती के रमण कले जेन दिन वृंदावती अन्य पुरुष संगे रमण करिछन भगवान विष्णु को संगे आग सती नष्ट हैला तार पति नाश गला सती भ्रष्ट हैला तार पति प्राण गला किटिया पर पीरती गुण किटिया पर पीरती गुण वृत्ति जानी थारे पर पीरती सम मने रखित गर्विता तुलसी विष्णु संगत रमण कले सकाल पाइला मात्र के तार स्वामी मृत्यु हो जाए हे परपीरती करे निजर स्वामी वंश नाश हेसी निजर स्वामी आयु सहानी हेसी जिते बेले देखिदेले वृंदावती तांकर मथार सिंदूर कला हो जाए हस्तर शंखा कला पड़ी जाए तापरे जानले जे एटा मोर स्वामी नहीं हितिबा तुमे तुम रूप देखाओ भगवान विष्णु तांकर रूप देखे देला परे वृंदावती क्रोधरे जर जर ही भगवान विष्णु को अभिशाप देले वृंदावती के जर अनला वृंदावती क्रोध ही गले जो मोर अभिशाप कर तुमे जिन कुकर्म करिछ मोर अभिशाप कर तुमर देहटा पत्थर हे जे वृंदावती सती थिला बोली कर जगतर नाथ जगन्नाथ को दिने पत्थर करी देथि हां बुझी पारुछ पत्थर से पत्थर केन अछि से पत्थर हमर पातल गुमारे अछि नहीं से गोड़ा ना हेठा तो पातल गुमारे केन अछि गंडुकी नदी रे गंडुकी नदी कूल से पत्थरटा यहाँ दे पर्यंत पड़ी जेन जलंधर के प्रभु वध करथिले से जलंधर गोटे कीटर ऊपर जन्म होइछे अच्छा आ से कीट पत्थर के काटू थाए गोल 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 कले कले सेटा के कहसन आजी विष्णु शिला सालेग्राम बोली कर कहा जायसे से सालेग्रामटा वृंदावती गछर तले रखसन तो भगवान विष्णु आशीर्वाद कले वृंदावती को भगवान तो जहाँ करती प्राणी मंगल जदि तोर स्वामी संगे जदि बध नहीं करती तते जदि हरण नहीं करती तोर स्वामी के बध नहीं कर पारती आ तोर स्वामी की जदि बध नहीं कर पारती विश्व ब्रह्मांड रे समस्त को मारी देता तो मैं काना भूल करी कह जा मैं तते आशीर्वाद करूछ वृंदावती मर्त्य रीति पूजा खाइबो गुटे गछर ऊपर समस्त माँ भौणी तते सकाल सकाल वृंदावती सेवा करबे माग तुलसा देवी अटु श्रीकृष्ण प्राण वल्लभी प्रभात उठिण तो मुख चाहिण संध्या काले संध्या दे सकाल सकाल माँ भौणी उठी कर वृंदावती को आग देखबार कथा शास्त्र कहला प्रभात उठिण तो मुख चाहिण संध्या काले संध्या दे उदा वस्त्र पिंधि तो पाद सेविले वैकुंठ लभिबा पाई माग तुलसा देवी तुलसीर माल तुलसीर चूल तुलसी भूषण होई तुलसी मुखरे लयल गाइले नीलचक्र दिशु थाई एक मन एक चित्तर जदि आमे तुलसी वृक्ष तले पुराण पढ़मा सब नीलचक्र दर्शन हेसी बुझी पारुछ सब दिन करू छ ना माहे सारा केते नीलचक्र दिसबा दे नहीं तो ई पेन को न मारले इंद्रधनु दिस धनु टंकार बोलछ एम कर ओ सत्य जुगतर सत्यवती नाम त्रेतया जुगे मालती सत्य जुगतर सत्यवती नाम त्रेतया जुगे मालती द्वापर जुगरे नाम तो त्रिपुरा कली जुगे वृंदावती मागो तुलसा देई अटु श्रीकृष्ण प्राण वल्लभ